सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन खबर रुआ लोग के बीच हम लेके आइल बानी, रुआ लोग सुने तो बहुत ही आश्चर्यचकित हो जाए। जी हाँ, खबर ही कुछ ऐसा बा। रुआ लोग के बता दी कि भोजपुरी के बहुत बड़ फिल्म 12 तारीख के रिलीज होके जा रहा बा। जी हाँ, बहुत बड़ फिल्म रुआ लोग के बता दी। वो फिल्म के नाम रुआ लोग समझ गई होके 12 तारीख के अगर लागता तो एक एगो फिल्म है। जो फिल्म के नाम हटे निरहुआ हिंदुस्तानी 2। जी हाँ, निरहुआ हिंदुस्तानी की अपार सफलता के बाद बन रहा सिक्वल फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 के रुआ लोग के देखे खातिर बेताबी जरूर हुई। बेताबी खाली रोवे नहीं खे, साथे साथे भोजपुरी स्टार लोग के भी बा। यही स्टार में भोजपुरी के सुपर स्टार पवन सिंह पब्लिक से अपील कैले बने कि दिनेश भैया के फिल्म यानी दिनेश लाल जादू निरहुआ और अमरपाली दुबे के फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 रउरा लोग जरूर देखी। जी हाँ, एक मतलब बा कि पवन सिंह के भी तैयारी हो गई बाटे फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 देखे के। सही बात बा, अगर सीनियर कलाकार के फिल्म बाटे तो काहे ना छोट भाई यानी जूनियर यानी कलाकार पवन सिंह भी जरूर ये फिल्म देखे जइहन। तो रउआ लोग काहे चुके 12 तारीख के पहला शो रउआ लोग के नाम होके जा रहल बाटे। जी हाँ, रउआ लोग अपना प्रिय सिनेमा छवि गृह में रउआ लोग देख सकतनी और अपन फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2 जेकरा के देखे के गुजारिश कैले बने, निहोरा कैले बने, निवेदन कैले बने भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह। तो रउआ लोग पीछे मत हटेम, जरूर जाएम देखे अपन फिल्म निरहुआ हिंदुस्तानी 2। जी हाँ, हिंदुस्तानी 2 बहुत बढ़िया फिल्म बन के रुआ लोग के बीच आ रहल बाटे। हमरा आशा ना पूर्ण विश्वास बा कि जितना जोर शोर से ओकर तैयारी चलत बाटे फिल्म में कुछ नया जरूर देखे के मिली। छपरा जिला भोजपुरी हमनी के हमेशा खबर ले आवत रहम ताजा तरीन। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी